त जय जोहार संगवारी मन, मोर नाम हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, मैं एक बार फिर से आ गए हँव शिवनारायण दुर्गा पंडाल 2025 म। और देख सकत हव मोर पीछे म पूरा लगातार ये तैयारी चलत हे दुर्गा पंडाल 2025 के। त संगवारी मन, एकर बारे में भी बताहा कि कतना तैयारी होगे, कतना बाकी, तेकर बारे में भी। और साथ ही मूर्ति के बारे में भी एक खबर हेवय, जेला आप मन सुनिहा त थोड़ा सा आप मन ला थोड़ा धक्का लगही या फिर थोड़ा अचंभा लगही। ओकर अलावा भी आप मन ला ये नवरात्रि मेला भी लगने वाला हे, जानत हव 22 से, तो ओकर बारे में भी कौन कौन सामान हे, कतना आए हे, ओकर बारे में भी आप मन ला बता दहा। तो सारा कुछ आप मन ला बताहा, बस आप वीडियो में बने रहा और वीडियो अच्छा लगी तो वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब कर दहा। चला फिर शुरू करथन वीडियो ला। त संगवारी मन, देख सकत हा सामने म ये भव्य दुर्गा पंडाल बनत हे और लगातार एमा कार्य चलत हे। एकर जो चौड़ाई बतात हे संगवारी मन, वो 110 फीट हेवय और ऊंचाई अभी लगभग 110 फीट, देख सकत हा बहुत ऊंचा हेवय, त 110 फीट बतात हेवय। और जे मंदिर के तर्ज पर यह बनत हे, ओला बताया जात हे कि अक्षरधाम मंदिर जो दिल्ली में हे, वो हिसाब से ये बनही, देख सकत हा चौड़ाई लंबाई वगैरह। और पिछले बार से एमा कार्य का का हो गए हे, तेला बतात हूँ, देख सकत हा। तो पिछले बार आ रहे हैं तो देख सकत हा स्ट्रक्चर वगैरह नहीं बने, तो पूरा एक स्ट्रक्चर अब तैयार है मंदिर वंदिर के। और साथ में देख सकत हा कपड़ा वगैरह भी लगे शुरू हो गया, अभी सफेद सफेद कपड़ा एमा लगत हेवय। बाद में एमा सजावट भी करही, तो 4-5 दिन में यह कपड़ा लग के फिर मंदिर जैसा दिखे शुरू हो जाही, फिर सजावट भी होही। बाहर में भी देख सकत हा कुछ कुछ स्ट्रक्चर वगैरह हेवय, तो एमा भी हो सकत हे अउ कुछ कुछ बनही और लगाही, ते सब ला भी आप मन ला बताबो। त संगवारी मन, देख सकत हा जो खाली जगह रहिस हेवय, देख सकत हा ओला भी अब घेरे के चालू कर दे हे। अउ यहाँ से वहाँ तक देख सकत हा पूरा एक ही रही एमन। त बहुत ही लंबा हेवय, देख सकत हा पंडाल ह बनही पूरा। एमा ओकर बाद घेरे के बाद सजावट के कार्य शुरू हो जही। अउ देख सकत हा एती बा संगवारी मन, मेला ती बा देख सकत हा पूरा दुकान उकान कुछ कुछ आगे हेवय और कुछ कुछ अउ लगातार आत हेवय। त मेला भी जोर शोर से होही। त संगवारी मन, देख सकत हा पिछले बार से का का डेवलपमेंट होए हे, आप मन ला बतात हवं। त पिछले बार से देख सकत हा मूर्ति वगैरह पूरा कंप्लीट हो गए हे अउ एमा रंग पुताई कार्य शुरू होने वाला हेवय। त मगर आज एकर बर ये कार्य नहीं हो सकी, काबर कि बताया जाथे कि एकर थोड़ा सा जो प्लेटफॉर्म रहिस नीचे म, जेमा रख के मूर्ति ल बनाए गए हे, वो थोड़ा से खिसक गए हे, एक तरफ से लुढ़क गए हेवय। तो ओकरे वजह से एमा अभी थोड़ा सा डिले हे, मगर वो घबराए वाली बात नहीं, मूर्ति वाला कोई चोट नहीं है। धीरे धीरे वो वाला सारा कुछ ला ठीक कर लिया जाही। अउ देख सकत हा ओकरे बाद फोटो वोटो भी खींचन नहीं देते, वीडियो वोटो बनाने देते, तो कोई बात नहीं, नहीं बनावन हमन। बाकी देख सकत हा ये सब आज के स्थिति में, अभी की स्थिति में ये सब होत हेवय। तो संगवारी मन, ये वीडियो में आप मन ला शिवनारायण दुर्गा पंडाल 2025 के ब्लॉग दिखाए हँव। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक और चैनल सब्सक्राइब कर लहा। चला फिर मिलथन अगले नवा ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और जय दुर्गे माँ।